नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 454 गु या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ नं थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु गाले क्वबाल धाःगु म्यें नं यानाच्वना। छाया लात तस्बिर मस्वय्‌क, छाया लात तस्बिर मस्वय्‌क, ब्याया लात स्विनि दमदेवं। ए गाले क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। जाथुकेथु दक्वं छ स्वयेमाल, जाथुकेथु दक्वं छ स्वयेमाल, छन्त थाकु साम्हे महे माल। ए गाले क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। मफुसा जिमि बौया काय् मखु। ए गाले क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। म्हाल आला ब्याहा याये नं गात द, म्हाल आला ब्याहा याये नं गात द, छन्त हयाः ग्रहण लात द। ए गाले क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। जिं नं हाय्‌की छं नं ला द हाय्‌की, जिं नं हाय्‌की छं नं ला द हाय्‌की, त्वना वःसां चिजक खाप चाय्‌की। ए गाले क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। खँ जिं मथू मखु स्वये मिसा, खँ जिं मथू मखु स्वये मिसा, न्ह्याथे जूसां जीवनया छपासा। ए गाले क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल, थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। छंगु हे भरय् वयाः चच्छि ख्वये माल। थःम्हं हे खनु गाले थः हे क्वबाल। छंगु हे भरय् वयाः चच्छि ख्वये माल। थ्व तसकं हे न्ह्यइपुसेच्वंगु गाले क्वबाल धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। नाप नापं झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः झीगु उदाय् बुखँ अले मेगु ब्व न्ह्याके वये जुइ। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किड्नीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं बुद्ध जीवनीया पाः खः। थुगु अन्तर्गतय् जिं बुद्धकालीन छम्ह गृहस्थी, छम्ह उपासकया बारे कनेत्यनागु दु। व उपासक गज्याःम्ह धायेबलय् तसकं हे धर्म थूम्ह, धर्म थःम्हं थुइका थें मेपिन्त नं कने फुम्ह, धर्म उपदेश हे बीगुलिइ नामीम्ह छम्ह गृहस्थी खः। वयागु नां चित्र गृहपति खः। व चाहिँ व मगध देशया छगू तःधंगु नगरया छम्ह धनाढ्यम्ह सेठया काय्‌मचा खः। अले धनाढ्य सेठ तसकं हे धन सम्पत्ति दुम्ह खःसां वया पुण्य धर्म यायेबलय् तसकं हे मेहनतीम्ह खः। अय्‌जुयाः व छम्ह तःधंम्ह चित्र गृहपति धकाः बुद्धकालया इतिहासय् छम्ह नां दुम्ह उपासक जुयाः थन न्ह्यब्वये दत। अले वसपोलं तप्यंक भगवान बुद्धयात नापलाःगु मखु। दकलय् पहिला सारिपुत्र व मौद्गल्यायन निम्ह भगवान बुद्धया अग्रश्रावकपिं निम्ह नापलानाः वसपोलपिनिगु पाखें बुद्ध शिक्षा उपदेश न्यनाकाःगु खः का। अले व अन इमिगु नगरय्, चित्तगृहपतिया नगरय् सारिपुत्र महास्थविर व मौद्गल्यायन महास्थविरपिं बिज्याःगु धयागु सियाः वं अन वनाः वसपोलपिन्त स्वागत नं याः वन। अले वसपोलपिनिगुपाखें धर्म उपदेश नं न्यन। अले वसपोलपिनिपाखें न्यन्यं वं चाहिँ नि अनागामी फल प्राप्त याःगु का। अले अथे हे तुं वं चाहिँ नि थः गृहस्थ जीवन चाहिँ नि एकदम शुद्ध रूपं क्लेशरहित जुइक बिते यानाः लिपा जूबलय् वया स्वयाः नं 80यु तहलय् थ्यनी का। अले वइ चाहिँ 30 दँ तक, 30 दँ तक ला वं भगवान बुद्ध हे नाप मलाः। लिपा तिनि नापलाःगु खः। अय्‌सां नं वं धर्म आचरण बांलाक यानाच्वन। उकिं झीसं थ्व सीके माः कि योग्यम्ह गुरु चूलानाः गुरुपिनिपाखें बांलाक शिक्षा दीक्षा कयाः आचरणय् नं छ्यला यंकल धाःसा झी चाहिँ शुद्ध जुइ फु, निर्वाणगामी हे जुइ फु धयागु खँ चित्रगृहपतिपति जीवन कथा नं सीके फु का। छाय्धाःसा व चाहिँ नि त्यागी जुयाः भिक्षु जूवंगु मखु, गृहस्थ जीवनय् च्वनाः हे थःम्हं निर्वाण साक्षात्कार यानाकाःम्ह का व। अले तसकं यक्व दसेंलि वं आः ला जि थुलिमछि दँ दये धुंकल मला, भगवान बुद्ध नाप मलासें हे थथे 30 दँ तक भित्रय्, 30 दँ तकया दुने श्रोतापन्न, अनागामी मार्गफल प्राप्त याये धुन। आः ला जिं भगवान बुद्ध छकः ला नाप हे लायेमाली धकाः वं चाहिँ नि बुद्धया गुण लुमंकाः भगवान बुद्ध नापलाः वनेत याइ का, नापलाः वनेगु मतिइ तइ का। उ बखतय् भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवन विहारय् च्वनाच्वंगु। अले थथे मतिइ वयेवं व ला छम्ह सेठ साहु जुल। अले वं 500गू गाराय्, उ बखतय् ला झीत आः थौंकन्हय् थें प्लेन मखु, गाडी मखु, मला गाराय् तयाः अन दान बीत, अन श्रावस्ती जेतवन विहारय् च्वंपिं भिक्षुपिन्त नये त्वनेगु, मेमेगु दान बी ज्वलं यानाः 500 गाराय् तयाः वं यंकल का। उलि जक मखु, व नाप नापं तुं हानं मेमेपिं नं सुं श्रावस्ती जेतवनय् भगवान बुद्ध नापलाः वनेगु खः ला धकाः धयाः मेमेपिं नं आपालं थः गृहस्थी पासापिं, भिक्षु, भिक्षुणीपिं ब्वनाः व वन। अले व अन इमिगु थासं श्रावस्ती थ्यंकेत लच्छि माः जुयाच्वन का। लच्छि बिकाः वं अन लच्छि यंकं नं लँ खर्च धइगु मतलब नये त्वनेगु दक्वं पुरे यानाः सकसिनं यंकाः अन थ्यंकाः हानं अले इपिं लच्छि तक अन च्वं, लच्छि तक नं भगवान बुद्ध सहित मेमेपिं गुलि नं भिक्षु संघपिं दु, इपिं फुक्कसित नये त्वनेगु पुरे यानाः दिं बिते यानाच्वन, लच्छि तक बिते यात। अले लच्छि धुंकाः इपिं हानं ल्याहां वये माल, मखु ला, ल्याहां वये माल, ल्याहां वये त्यय्काः तक नं इमिके व खाद्य वस्तुत, नये त्वनेगु सामानत बाकि दनिगु फुक्कं हे अन विहारयात दान बियाथकल। अन भगवान बुद्धयात दान लःल्हाना थकल। अय् यानाः वं यात। अले चाहिँ नि चित्रगृहपति धइम्ह ला सिक्क नांदंम्ह छम्ह सेठ जुइ धुंकल। व सेठ जुयाः जक मखु कि, वया चाहिँ नि धर्म उपदेश बांलाक कने फुम्ह, एकदम हे पुण्यवानम्ह धकाः मनूतय्सं म्हसीकाः वइत अन च्वंपिन्सं नं यक्वसियां नापलाः वल। हानं वइत नं यक्व हे उपहार अथे बियाछ्वत। अथे यात। अले लिपा भगवान बुद्धं वइत तसकं हे गहनगु विषय खड्गायतन विभंग धइगु सूत्रया छगू गम्भीरगु हे उपदेश बिया बिज्यात। अनंलि व आः इमिगु छेँय् थ्यंकेत ला लच्छि माः, मखु ला, लच्छि माःबलय् अले लच्छि तक जेतवन विहारय् च्वनाः दान पुण्य यानाः अनं ल्याहां वल। थुकथं वं चाहिँ नि जीवन पर्यन्त हे कुशल धर्म कमय् यायेगु, पुण्य धर्म कमय् यायेगु, सदां शील पालन यायेगु, ध्यान अभ्यास यायेगु यानाः गृहस्थ जीवन सफल यात। अले वयागु थुगु आचरण खनाः, मखु ला, वयागु थुगु आचरण खनाः भगवान बुद्धं वइत छगू सकसिगुं न्ह्यःने, छगू धर्म परिषदया न्ह्यःने, धर्मसभाय् छगू चाहिँ नि एतदग्ग धइगु पदवी, अग्रस्थान पदवी बिल। गृहस्थीपिं मध्ये भिक्षुपिनि न्ह्यःने भगवान बुद्धं धयाबिज्याःगु वाक्य का थ्व। पालि भाषां थथे धयातःगु दु, एतदग्गं भिक्खवे मम सावकानां उपासकानां धम्मकथिकानां यदिदं चित्तो गहपति मच्छिकासन्दिको। स्व भिक्षुपिं, जिमि श्रावक उपासकपिं मध्ये धर्म कने फुम्ह, धर्म उपदेश याये फुम्ह अग्रम्ह धर्मकथिक चित्तगृहपति खः धकाः चाहिँ नि अन घोषणा याना बिज्याःगु का। अले मेगु छुं नं धयाबिज्यात धाःसा भगवान बुद्धं, यदि सुं गृहस्थी, मखु ला, सुं गृहस्थीपिं गथे जूसा ज्यू धकाः मतिइ तयेगु खःसा, गथे कि आः सुयां मतिइ वइ नि, जिमि काय् थज्याःम्ह जूसा ज्यू, थज्याःम्ह जूसा ज्यू, डाक्टर जूसा ज्यू, इन्जिनियर जूसा ज्यू धाये थें मतिइ वइ नि मांबौपिनि। अथे मतिइ वःगु खःसा लखे गृहस्थीपिसं लखे थ्व चित्रगृहपति थें जुइमाः धकाः सीकि धकाः नं धयाबिज्याःगु दु का। उकिं झीसं अध्ययन यायेगु, अभ्यास यायेगु, शील आचरणय् च्वनेगु गुबलें हे त्वःते मज्यू। यदि थथे यानाच्वने फत धाःसा गृहस्थी जीवनपाखें नं झीसं शुद्धगु जीवन न्ह्याका यंकियाः थः चाहिँ नि निर्वाण तक थ्यंके नं फु धइगु थ्व चित्तगृहपतिया जीवन गाथां क्यनाच्वंगु दु का। थौंयात जिं थुलि हे धयाः क्वचाय्के। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचनतारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल उदाय् सः धाःगु अले नापं फेसबुक पेज नं लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मलका। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थुसिया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणाकथं अप्वलं निपाः किस्तिं बढय् याना मतय्। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढय् याना मतये। भौमचा लिरालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिसं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुबां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। उदाय् युवापिन्त उदाय् म्युजियम बारे ब्रिफिङ। उदाय् म्युजियमपाखें उदाय् युवापिन्त असनय् उदाय् छेँय् नीस्वनातःगु उदाय् म्युजियमया थीथी ब्व कःघानाः जानकारी बीगु ज्या कार्तिक 16 गते आइतबाः असनय् जूगु दु। उदाय् युवापिन्सं उदाय्‌तय्‌गु बारे क्वातुक सियाच्वनेमा धकाः थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु खः। उदाय् म्युजियमया बारे उदाय् समाजया ज्याकुथि छ्याञ्जे उदय शिलाकारं जानकारी बियादीगु खः। थुकथं उदाय्‌तय्‌सं न्ह्याका वइच्वंगु संस्कृति व उदाय् म्हसीकाया बारे उदाय् समाजया न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधरजुं जानकारी बियादीगु खः। थुकथं हे उदाय् समाजया मू दुजः डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधरजुं असं व असंया जःखःया सांस्कृतिक सम्पदाया बारे ब्रिफिङ यानादीगु दु। उदाय्‌तय्‌गु मू लागा असंया बारे उदाय्‌तय्‌सं बांलाक सियाच्वनेमाःगु खँयात मध्यनजर तयाः असंया ऐतिहासिक पक्षयात उजागर यायेकथं जानकारी बीगु ज्या जूगु खः। थुकथं हे उदाय्‌तय्‌गु गुंगू थरया 10 गू खलः पुचःपिनिगु म्हसीका ब्वयेकथं उदाय् छेँय् उदाय् म्युजियम चाय्‌का वइच्वंगु दुसा थुगु म्युजियमय् इलय् ब्यलय् थीथी व्यक्तित्वपिसं अवलोकन नं यानाच्वंगु दु। थुगु उदाय् म्युजियमय् गुंगू थरया 10 गू खलः पुचः कंसाकार, असं तुलाधर, न्यत तुलाधर, स्थापित, ताम्राकार, सिन्दुराकार, बनिया, शिखराकार, शिलाकार व शिलालेखपिनिगु परम्परागत पेसा झल्के जुइकथंया व उदाय्‌तय्‌सं छ्यला वइच्वंगु हलंज्वलंत ब्वयातःगु दु। थुगु उदाय् म्युजियमया उलेज्या न्हापांखुसी 2070 साल माघ 1 गते घ्यःचाकु सन्हु खुन्हु जूगु मुँज्याय् मू पाहां संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशी, उदाय् समाजया संरक्षक द्वय कुलवीर सिंह तुलाधर व द्रव्यमान सिंह तुलाधरजुपिसं मंकाः रूपं यानादीगु खः। थुगु म्युजियमय् मनूतय्‌गु सृजनशील प्रतिभा न्ह्यब्वयेगुया लिसें उदाय् समाजया सभ्यता, पृष्ठभूमि व इतिहास थुइके फइकथंया हलंज्वलंपाखें छाय्‌पियातःगु दु। 2072 सालया तःभुखाचं असंया उदाय् छेँय् नं प्रभाव लाका स्यंकूगुलिं उगु छेँय् नीस्वनातःगु उदाय् म्युजियमय् नं प्रभाव लानाः छुं ला तक बन्द जुयाच्वंगु उदाय् म्युजियम हानं उदाय् छेँय् बांलाक जीर्णोद्धार याये धुंकाः 2074 साल माघ 1 गतेनिसें चाय्‌केगु याःगु खः। हानं न्हूकथं व्यवस्थापन यानाः सञ्चालन जूगु थुगु म्युजियमया उलेज्या 2074 साल माघ 1 गते उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाः व समाजया निवर्तमान नायः पञ्चवीर सिंह तुलाधरजुपिन्सं मंकाः रूपं रिबन चानाः यानादीगु दु। हरेक माघ 1 गते उदाय् म्युजियमया बुसादँ हनेगु नं याना वइच्वंगु दु। जनबहालय् मंकाः धाः बाजं ब्वज्या 1146 दँ न्ह्यब्वल। कसाः तःधं गुथि युवा पुचःया ग्वसालय् मंकाः धाः बाजं ब्वज्या 1146 दँ नेपाल संवत् 1146 दँ न्हूदँया लसताय् कनक चैत्य महाविहार जनबहालय् नेपाल संवत् 1146 दँ कछलाथ्व एकादशी, विक्रम संवत् 2082 साल कार्तिक 15 गते शनिबार खुन्हु सनिलय् झःझः धाय्क क्वचाःगु दु। थुगु बाजं ब्वज्याय् थीथी प्यंगू त्वाःया गुँला बाजं खलःपिं छथासं च्वनाः न्हापांगु खुसि मंकाः कथं धाः बाजं न्ह्यब्वयेगु ज्या जूगु खः। थुगु मंकाः धाः बाजं ब्वज्याय् छसिकथं जनबहाः गुँला बाजं कसाः तःधं गुथि, कीर्तिपुण्य महाविहार गुँला बाजं खलः लगं बहाः, चारुमति गुँला बाजं खलः चाबही व जय बागेश्वरी धाः बाजं खलः ग्वलः देवपतन पशुपतिपाखें ब्वति कयाः मंकाः कथं थीथी ताल व ग्वारा न्ह्यब्वःगु खः। थुगु तसकं च्वछाये बहःगु मंकाः धाः बाजं ब्वज्याय् दकलय् न्हापां ब्वति कयादीपिं सकसितं केल त्वाःया नसः दबुलिइ च्वय् सःताः जनबहाः द्यःया सिन्हः तिकाः कसाः गा न्यय्काः लसकुस यायेगु ज्या जूगु खः। थुकथंया हनाबना तयेगु ज्या क्वचाय्काः सकल बाजं खलःपिं द्यः चाःहिलेगु ब्वलि थानाः जनबहाः द्यःया देगः चाःहिलेगु याःगु खः। थुगु मंकाः धाः बाजं ब्वज्याया झ्वलय् दकलय् न्हापां जनबहाः गुँला बाजं खलः कसाः तःधं गुथि व कीर्तिपुण्य महाविहार लगं बहाःपाखें मंकाः कथं नासः द्यःया म्ये नृत्यनाथ ग्वारा न्ह्यब्वःगु खः। थुकथं हे निगूगु प्रस्तुति कथं जनबहाः गुँला बाजं खलः चारुमति गुँला बाजं खलः चाबही व जय बागेश्वरी धाः बाजं खलः ग्वलःपाखें मंकाः कथं जय नमो श्री बुद्ध भगवान या म्ये जति ताल थायेगु ज्या जूगु खः। अथे हे स्वंगूगु प्रस्तुति कथं जनबहाः गुँला बाजं खलः कसाः तःधं गुथि, चारुमति गुँला बाजं खलः चाबही व जय बागेश्वरी धाः बाजं खलः ग्वलःपाखें मंकाः कथं भगवान ग्वारा न्ह्यब्वःगु खः। थुकथं हे तसकं न्ह्यइपुगु न्ह्याःगु थुगु ज्याझ्वःया दकलय् लिपांगु प्रस्तुति कथं जनबहाः गुँला बाजं खलः कसाः तःधं गुथि, कीर्तिपुण्य महाविहार लगं बहाः, चारुमति गुँला बाजं खलः चाबही व जय बागेश्वरी धाः बाजं खलः ग्वलःपाखें यानाः प्यंगुलिं बाजं खलःपिं नापं च्वनाः नांजाःम्ह म्ये हालामिपिं जुजुकाजी रञ्जित व रमणा श्रेष्ठं हालादीगु नेपाल भाषाया अतिकं लोकंह्वाःगु ज्वः म्ये मिखाया अजलं छंगु म्येया लसय् च्वताल न्ह्यब्वःगु खः। नेपाःया मौलिकता कःघाना वइच्वंगु व थौंया युवा पुस्तापिन्सं तसकं हे यय्का हइच्वंगु थुगु धाः बाजं अर्थात् गुँला बाजं ब्वज्या क्वचाय्काः मंकाः धाः बाजं ब्वज्याय् ब्वति कयादीगुलिं स्वंगू बाजं खलःपिन्त मतिनाया चिं कथं द्यः छम्ह व हनापौ अले खादागां न्यय्काः सुभाय् देछायेगु ज्या जूगु खः। थुगु सुभाय् देछायेगु ज्याझ्वलय् कसाः तःधं गुथिया नायः अशोक ज्योति कसाःजुं मतिनाया चिं लःल्हानादीगु खःसा कसाः युवा पुचःया नायः राज्ञा कंसाकारजुं हनापौ लःल्हानादीगु खः। थुकथं हे कसाः तःधं गुथि गुँला बाजं पालाः पुचःया न्वकू चन्द्रज्योति कसाःजुं खादागाः न्यय्कादीगु खः। थुकथं हे गुँला बाजं न्यय् बियाः ग्वाहालि यानादीगुलिं असं त्वाःया गुँला बाजंया प्रतिनिधियात नं मतिनाया चिं लःल्हाःगु खः। नांजाःम्ह म्ये हालामि पवित्र कसाःजुया यइपुगु सलं सकसितं ध्वाथुइक नुगलय् दुने थ्यंक थीक अतिकं नासलं लीक थुगु ज्याझ्वः न्ह्याकादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् कार्तिक लछि न्हिथं बहनी जनबहाःद्यःया न्ह्यःने च्वनाः पँय्ताः पुइगु चलन कथं थुगु मंकाः धाः बाजं ब्वज्या 1146 दँ ज्याझ्वः सुरु जुइ न्ह्यः नं पँय्ताः पुइगु ज्या जूगु खः। भिक्षु अश्वघोष बौद्ध सेवा सिरपालं लोचनताला तुलाधर सम्मानित। सम्यक सन्देश पत्रिकाया प्रकाशक सूचक प्रकाशनया 16 क्वःगु बुदिंया लसताय् भिक्षु अश्वघोष बौद्ध सेवा सिरपाःपाखें धर्मकीर्ति बौद्ध अध्ययन गोष्ठीया छ्याञ्जे मय्जु लोचनतारा तुलाधर नेपाल संवत् 1146 दँ कछलाथ्व एकादशी कार्तिक 15 गते शनिबारया दिनय् सम्मानित जूगु दु। नेपाल भाषाया माध्यमं साहित्य सृजना यानाच्वनादीगु योगदानयात कदर यानाः वय्कःयात सम्मान याःगु खः। थुगु सिरपाःपाखें वय्कः च्वमि मय्जु लोचनतारा तुलाधर सम्मानित जुयादीगुलिं उदाय् सःपाखें वय्कःयात तःजिक भिन्तुना देछाइच्वना। नापं वय्कःया च्वसा न्ह्याबलें क्वातुक न्ह्यानाच्वने फयेमा धकाः नं कामना यानाच्वना। असनय् शंखधर साख्वाःया झ्वाताय् स्वां देछात। थुगु दँय् 26ग्वःगु शंखधर दिवस थीथी थासय् न्यायेकेगु ज्या याःगु दु। थुकथं शंखधर दिवस हनेगु झ्वलय् कछलाथ्व दशमी शुक्रबार सुथय् येँया असं चुकय् शंखधर दिवस न्यायेकूगु दु। असं त्वाःया दबुलिइ शंखधर शाखाया झ्वाता ब्वज्या यानाः थुगु दिवस हने ज्या याःगु खः। उगु ज्याझ्वलय् नेपाल संवत् न्हूदँ समारोह समिति 1146 दँया नायः प्रेमहिरा तुलाधर, येँ महानगरपालिका 27 वडाया वडा अध्यक्ष योगेश कुमार खड्गी, न्हूदँ संरक्षण समाजया कजि प्राध्यापक डाक्टर नरेशमान बज्राचार्य, समिति सचिवालयया दुजःपिं लगायतपिन्सं शंखधरया झ्वाताय् माल्यार्पण याःगु खः। आपालं हे हुलमुल जुइगु महत्त्वपूर्ण ऐतिहासिक बजारया रूपय् स्थापित जुयाच्वंगु थुगु असनय् नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःया झ्वाता ब्वज्या यायेगु तसकं अर्थपूर्ण जूगु खनेदु। थुगु हे दिनय् थुगु झ्वाता दुगु दबुलिइ बहनी दीप प्रज्वलन यायेगु ज्या नं जूगु खः। शंखधर साख्वाःयात लुमंकाः शंखधर दिवस हन। राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःया योगदानयात लुमंकाः थीथी थासय् वय्कःया शालिक पलिस्था यानातःगु दुसा वय्कःयात तत्कालीन प्रधानमन्त्री कृष्णप्रसाद भट्टराईजुं राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु दिंयात कयाः उगु दिनय् शंखधर दिवस हनेगु ज्या जुया वइच्वंगु दु। राष्ट्रिय विभूति शंखधर दिवस हनेगु झ्वलय् हरेक दँय् वय्कःया शालिकय् कछलाथ्व दशमी शंखधर दिवस धकाः स्वांमाः क्वखाय्काः वय्कःया योगदानयात लुमंकाः चर्चा परिचर्चा यायेगु ज्या जुया वइच्वंगु दु। थुकथंया स्वांमाः क्वखाय्काः वय्कःयात लुमंकाः शंखधर दिवस हनेगु झ्वलय् नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिपाखें थुगु दँय् कार्तिक 14 गते शुक्रबारया दिनय् लखु तीर्थया लिक्कया नेपाल भाषाया जगतसुन्दर ब्वनेकुथि स्वां देछायेगु व सभा यायेगु ज्या याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् काठमाडौं महानगरपालिका 15 वडाया वडा नायः ईश्वरमान डंगोलं लसकुस न्वचु तयादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहां भाषा आयोगया नायः डाक्टर गोपाल ठाकुरजुं संवत्‌या विषययात कःघानाः व नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर मल्ल के सुन्दरजुपिसं शंखधरया पक्षयात कःघानाः थःथःगु नुगः खँ कनादीगु खः। उगु ज्याझ्वलय् सभापतिया थासं समारोह समिति 1146 दँया नायः सह प्राध्यापक प्रेमहिरा तुलाधरजुं शंखधरया बारे व समितिं न्ह्याका वइच्वंगु ज्याझ्वःया बारे खँ कनादीगु खः। थुकथं हे येँया सिद्धिदास चुक भ्वताहितिइ च्वंगु शंखधर उद्यानय् शंखधर दिवस हनेगु ज्या याःगु दु। उगु न्हि खुन्हु राष्ट्रिय विभूति शंखधरया पूर्ण कदया शालिकय् स्वांमाः व स्वां देछायाः हनेगु ज्या याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् पाहांपिं येँ महानगरपालिकाया 27 वडाया नायः योगेश कुमार खड्गी, राजेन्द्र प्रसाद श्रेष्ठ, न्हूदँ समारोह समितिया नायः सह प्राध्यापक प्रेमहिरा तुलाधर, 27 वडाया दुजः सृष्टि तुलाधर, सुजीव बज्राचार्य, उमेश स्थापित, सर्वज्ञरत्न तुलाधर, डाक्टर ज्ञानेन्द्ररत्न तुलाधर, यज्ञरत्न तुलाधर, सुगतरत्न सिन्दराकार लगायत उपस्थित सकसिनं स्वांमाः व स्वां देछानाः वय्कःया योगदानयात लुमंकेगु ज्या यानादीगु दु। थुगु ज्याझ्वलय् नेपाल भाषा ख्यःया भाषासेवी व समाजसेवीपिनिगु आपालं उपस्थिति दुगु खः। भाषासेवी व समाजसेवीपिन्सं वय्कःया योगदानयात लुमंकाः थुकथं दँय्दसं स्वां देछायेगु ज्या याना वइच्वंगु दु। श्री कुमारी, श्री गणेश व श्री भैरवया पुजा। धार्मिक आस्था बल्लाकाः धार्मिक क्रियाकलाप आपालं नेवाःत न्ह्यचिला वइच्वंगु दुसा थ्व हे झ्वलय् श्री कुमारी, श्री भैरव, श्री गणेशया पुजा यायेगु ज्या भक्तजनपिसं इलय् ब्यलय् याना वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् शाक्य महाविहार संघपाखें श्री गणेश, श्री भैरव व श्री कुमारीया पुजा कार्तिक 12 गते याःगु दु। थुगु दिनय् संघ जीवित देवदेवीपिं श्री कुमारी, श्री भैरव व श्री गणेशयात वसपोलपिं विराजमान जुया बिज्याःगु छेँय् छेँय् हे वनाः पुजा याःगु खः। वसपोल देव देवीपिन्त आसनय् हे विराजमान याकाः पुजा यायेगु झ्वलय् मरिचरि, फलफुल, समय्ब्व लगायत छायेगु ज्या नं जूगु खः। वसपोलपिन्त वज्रयानी विधि विधानकथं संघया जःपिनिगु समुपस्थितिइ पुजा याःगु खः। थुकथं हे थुगु पुजाया अवसरय् उपस्थितपिन्सं श्री कुमारी, श्री भैरव, श्री गणेशया दर्शन यानाः भागि यानाः थःगु गच्छेकथं दक्षिणा छायेगु ज्या नं जूगु खः। जीवित देव देवीपिनिगु दर्शनं थःगु कल्याण जुइ धइगु विश्वास यानाः आपालं भक्तजनपिन्सं दर्शन याः वयेगु ज्या नं जुया वइच्वंगु दु। न्हूदँ समारोह समितिया नायः प्रेम हिरा तुलाधरया अपिल। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँया नायः प्रेम हिरा तुलाधरजुं वंगु कार्तिक 13 गते बिहिबाः राष्ट्रिय विभूति शंखधर दिवस हनेगु झ्वलय् छगू अपिल पिथनादीगु दु। नायः मय्जु तुलाधरं पिथनादीगु अपिलय् नेपाःया राष्ट्रिय संवत् नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःजुं 1146 दँ न्ह्यः नेपाःमि जनताया ऋण मोचन यासें स्वतन्त्रता, समानता व लोक कल्याणया चेतना ब्वलंकाः नेपाल संवत् न्ह्याकादीगु खँ न्ह्यथनातःगु दु। थुगु अपिलय् शंखधर साख्वाःया थुगु स्वीकृति हलिमय् हे मानव इतिहासय् ज्वःमदुगु योगदान खः। नेपाःमि जनताया आर्थिक दासत्व अन्त्य यानाः न्हूगु युग न्ह्याकादीम्ह वसपोलयात नेपाःमि जनतां सदां नुगलय् तयेमाः धकाः धयातःगु दु। पिदंगु थुगु अपिलय् न्ह्यःने नेपाल संवत् नेपाःया मौलिक, राष्ट्रिय व ऐतिहासिक संवत् खः। नेपाःमि जनताया सांस्कृतिक जीवनया आधार खः। थुगु संवत् थ्यंमथ्यं 884 दँ तक नेपाः देशया राजकीय संवत्‌या रूपय् प्रचलनय् दुगु खः। पञ्चायती व्यवस्था निषेध याःसां तबि नं लोकतान्त्रिक व गणतान्त्रिक व्यवस्थाय् हाकनं थुगु संवत्‌यात सरकारी मान्यता बीगु ज्या जुल। नेपाल सरकारं नेपाल संवत्‌या राष्ट्रिय संवत् कथं स्वीकार याये धुंकूगु दु व सरकारी दस्तावेजय् प्रयोग यायेगु निर्णय नं याये धुंकूगु दु। अथे हे अपिलय् थुकथं हे बागमती प्रदेश सरकारी कामकाजया भाषा ऐन 2080 सनं नेपाल संवत् प्रयोग सम्बन्धी प्रावधान दुथ्याकातःगु दु। अथे खःसां नं व्यवहारय् अज्जं थुगु संवत्‌या पूर्ण प्रयोग जुइ फुगु मदुनि। नेपाल संवत् अध्ययन अनुसन्धानय् राज्यं लगानी यायेगु सोच तःगु खने मदुनि। न त राज्यं प्रयोग व कार्यान्वयनया निंतिं स्पष्ट कार्यादेश हे जारी याःगु दु धकाः न्ह्यथनातःगु दु। नेपाल संवत् व शंखधर साख्वाःया योगदान राष्ट्रिय पहिचान, सांस्कृतिक एकता व सामाजिक चेतना नाप दुग्यंक स्वापू दुगु नापं थुगु संवत् नेपाःमि जनताया स्वतन्त्रता, समानता व आत्मसम्मानया प्रतीक नं खः। उकिं जनस्तरं झीसं दबाब बीगु त्वःते मज्यूनि। उखुन्हु नेपाल संवत् 1146 दँ कछलाथ्व पारु 2082 साल कार्तिक 5 गतेया न्हिनय् देश विदेशय् थीथी संघ संस्था व खलः पुचःया ग्वसालय् थीथी ज्याझ्वः यानाः नेपाल संवत् न्हूदँ हनेगु ज्या जुल। नेपाल संवत् न्हूदँ समारोह समिति न्हूदँया ज्याझ्वः हनादीपिं सकल खलः पुचः, संघ संस्था, समुदाय, सञ्चार माध्यम, मिडिया, ल्याय्म्ह पुस्ता व हलिं न्यंकया नेपाल संवत् भिन्तुना आन्दोलनया जःपिन्त सुभाय् देछासें नायः मय्जुं न्हूदँया भिन्तुना देछानादीगु दु। झी सकलसिया दिपा मकासें न्ह्याःगु निरन्तरया मंकाः कुतलं हे नेपाल संवत् आन्दोलनयात राष्ट्रिय अभियान दय्केत ताःलाःगु खः। नेपाःया राष्ट्रिय विभूति नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात नेपाल सरकारं नेपाल संवत् 1122 दँ कछलाथ्व दशमी विक्रम संवत् 2056 साल मंसिर 2 गते राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु खः। उगु घोषणा न्हिकथं दँय्‌दसं नेपाल संवत् न्हूदँ हनाया 10 न्हु लिपा कछलाथ्व दशमी खुन्हु शंखधर दिवस हनेगु याना वइच्वंगु खः धकाः धयादीगु दु। थुगुसी 26 क्वःगु शंखधर दिवस कछलाथ्व दशमी, थुगुसी 26 क्वःगु शंखधर दिवस विक्रम संवत् 2082 साल कार्तिक 14 गते शुक्रबार देय् न्यंक हंगु दु। थुगु लसताय् शंखधर साख्वाःया लोक कल्याण व समानताया सन्देशयात आत्मसात यासें शंखधर साख्वाः आर्थिक स्वतन्त्रताया गौरव, नेपाल संवत् राष्ट्रिय पहिचानया गौरव धइगु मनन यानाः शंखधर दिवस हनादीत देश विदेशया खलः पुचः संघ संस्थायात नं इनाप याःगु खः। नापं थःथःगु लागाय् जुइगु थुकथंया ज्याझ्वलय् ब्वति कयादीत नं सकसितं इनाप याःगु खः। नापं शंखधर साख्वाःया म्हसीकायात विश्वस्तरय् लोक कल्याणया अग्रदूत कथं पलिस्थाया निंतिं राज्य स्तरया पहलया निंतिं नेपाल सरकारयात इनाप याःगु खः। न्हूदँया लसताय् दाप्चा तक मोटरसाइकल र्‍याली। येँया 23 वडाया जीवन्त संस्कृति संरक्षण समाजया ग्वसालय् येँ दाप्चा मोटरसाइकल र्‍याली कार्तिक 15 गते शनिबार जूगु दुसा उगु र्‍यालीयात दाप्चाया थीथी खलः पुचःपिन्सं मंकाः कथं तःजिक लसकुस याःगु दु। येँया धर्मपथ न्हूसदकं न्हूदँ समारोह समिति 1146 दँया नायः प्रेमहिरा तुलाधरजुं उलेज्या यानाः न्ह्याकूगु उगु र्‍याली येँनिसें दाप्चा तक थ्यंमथ्यं 100 गः मोटरसाइकल मुनाः न्हूदँया भिन्तुना देछासें तःजिक न्ह्याकूगु खः। थुगु र्‍यालीया उलेज्या झ्वलय् समितिया नायः प्रेमहिरा तुलाधरजुं थःगु नुगः खँ नं प्वंकादीगु खः। नेपाल संवत् व न्हूदँया जागरण हयेगु निंतिं थुकथं र्‍याली थीथी इलय् यानावइच्वंगु दु। दाप्चाया मू लागाय् थ्यने धुंकाः र्‍यालीयात तःजिक लसकुस यासें न्हूदँया लसताय् भिन्तुना कालबिल व सांस्कृतिक ज्याझ्वः नं जूगु खः। न्हूदँ समारोह समितिया नायः प्रेमहिरा तुलाधरजुया सक्रियता। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँया नायः सह प्राध्यापक प्रेमहिरा तुलाधर समितिया न्हूम्ह नायः जुयादिसांनिसें वय्कः न्हूदँया ज्याझ्वलय् आपालं सक्रियता क्यनाः न्हूदँयात झःझः धाय्केगु ज्या यानादीगु दु। न्हूदँ समारोह समितिया आः तकया दुने न्याम्ह मिसापिं नायः जुयादी धुंकूगु दुसा वय्कः दकलय् लिपायाम्ह नायः खः। वय्कः स्वयाः न्ह्यः नेपाल संवत् 1127 दँय् प्रोफेसर प्रेम शान्ति तुलाधर, नेपाल संवत् 1128 दँय् डाक्टर सुमित्रा मानन्धर गुरुङ, नेपाल संवत् 1134 दँय् डाक्टर चुन्दा बज्राचार्य व नेपाल संवत् 1139 दँय् श्रीमती सत्यभामा माथेमापिं मिसाम्ह नायः जुयादी धुंकूगु दु। वय्कः नायः जुयादिसांनिसें वय्कलं थःगु भूमिकायात प्रभावकारी यानाः यंकेत आपालं थासय् सक्रियता क्यनाः न्हूदँया लसताय् जुइगु ज्याझ्वःया उलेज्या व न्हूदँया महत्व, समितिं न्ह्याकावइच्वंगु ज्याझ्वःया प्रचार व शंखधरया विषयवस्तुयात कःघानाः थःगु नुगः खँ नं तया वयाच्वनादीगु दु। थुकथं वय्कलं थःत सक्रियता क्यनेगु झ्वलय् न्हूदँ समारोह समितिया नायः ल्ययेगु ज्याझ्वलय् नेपाः ब्याङ्क्वेटय् ब्वति, न्हूदँ समारोह समितिया थीथी मुँज्याय् नेपाः ब्याङ्क्वेटय् ब्वति, न्हूदँया र्‍यालीया व्यवस्थापन ज्याया सहलह मुँज्याय् ब्वति, न्हूदँया सांस्कृतिक र्‍याली ब्वति काइपिं बाजं खलःपिन्त केपु इनेगु ज्याझ्वलय् इतुम्बालय् ब्वति व नुगः खँ तयेगु ज्या यानादीगु खः। थुकथं हे वय्कलं न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँया नायःया हैसियतं अपिल नं पिथनादीगु दु। थुकथं हे न्हूदँया भिन्तुना कालबिल ज्याझ्वलय् नेपाः ब्याङ्क्वेटय् ब्वति, प्रधानमन्त्री सुशीला कार्कीयात न्हूदँया सभाय् मू पाहांया रूपय् झायादीत बालुवाटारय् ब्वनापौ ब्यू वनेगु ज्याय् ब्वति, उदाय् समाजपाखें वय्कः नायः जुयादीगुलिं ज्योति भवनय् हनाबना तयाः हनेज्या, श्री देउख्यः गुथि असंपाखें पकनाय् ज्वलय् हनेज्या, श्रद्धा कीर्ति विहारय् वय्कःयात हनाबना तयाः हनेज्या, मिसा साइकल र्‍यालीया उलेज्या यानाः न्वचु नं तयादीगु खः। थुकथं हे वय्कःयात न्हूदँया झ्वलय् छुस्या बहालय् परम्परागत बौद्ध धर्म संघ कान्तिपुर शाखापाखें हनेज्या यानादीगु व वय्कलं न्वचु तयादीगु खःसा ओलम्पस क्लबया भिन्तुना कालबिल व तुच्या ज्याझ्वलय् मू पाहांया हैसियतं न्वचु, न्हू पुचःया मचा ब्वाज्याय् मू पाहांया थासं उलेज्या व सिरपाः लःल्हाये ज्या यानादीगु खःसा थँहिति ल्याय्म्ह पुचः मचा कवःया ग्वसालय् थँहिति सुकुन्दा व मैनमतया ज्याझ्वलय् मू पाहांया रूपय् ब्वति व र्‍याली सहभागी जुयादीगु खः। वय्‌कलं न्हूदँया लसताय् न्ह्याकूगु आरसिटी क्लबया चियापान ज्याझ्वलय् नं ब्वति कयादीगु खः। थुकथं हे वय्‌कःयात नेपाल भाषा मिसा पुचलं हनाबना तयाः हनेज्या नं याःगु खः। थुकथं हे बसन्तपुलिं न्ह्याःगु न्हूदँया सांस्कृतिक र्‍याली नेतृत्व रूपं ब्वति, बसन्तपुरया भिन्तुना सभाय् सभापतिया रूपय् ब्वति व न्हूदँ समारोह समितिया अवधारणा प्रस्तुत यायेगु ज्या यानादीगु खः। वय्‌कलं शंखधर साख्वाः दिवसया लसताय् अपिल नं जारी यानादीगु खः। थुकथं हे समारोह समितिं हे न्ह्याकूगु शंखधर साख्वाः दिवसया लसताय् जगत सुन्दर ब्वनेकुथि माल्यार्पण, सभापतित्व ग्रहण व न्वचु बियादीगु खःसा थुकथं हे सिद्धिदास चुकय् शंखधर उद्यानय् शंखधर दिवस हनाः ज्याझ्वलय् शंखधरया झ्वाताय् स्वां देछायेगु ज्या यानादीगु खः। थुकथं हे शंखधर दिवस कुन्हु असनय् तयातःगु शंखधरया झ्वाताय् नं स्वां देछायेगु ज्याया लिसें बहनी दीपावली ज्याझ्वलय् नं ब्वति कयादीगु खः। थुगु दँय् वय्‌कलं वहन यानादीगु सक्रियताया झ्वलय् कार्तिक 16 गते आइतबार येँनिसें जाप्चा तक न्ह्याकूगु मोटरसाइकल र्‍यालीया मू पाहां जुयाः उलेज्या यानादीगु व थःगु नुगः खँ नं जुद्ध सडकय् तयादीगु खः। वय्‌कः दाप्चा थ्यंक नं झायाः थःगु जिम्मेवारी पूवंकादीगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसितं थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ ज्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल च्यानल व Facebook page, YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु थौं छम्ह बांलाम्ह मय्‌जु खन धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। थौं छम्ह बांलाम्ह मय्‌जु खना, छु खः व गन च्वंम्ह छु मसिल। थौं छम्ह बांलाम्ह मय्‌जु खना, छु खः व गन च्वंम्ह छु मसिल। जिं ला छुं हे मसिल। अय्‌सां व मय्‌जु दयल। छु खः व गन च्वंम्ह सय्‌कः वना, लँय् लँय् व गल्लिइ ल्यूल्यू वना। छु खः व गन च्वंम्ह सय्‌कः वना, लँय् लँय् व गल्लिइ ल्यूल्यू वना। यलय् ख्वपय् चाःहिल वया, अय्‌सां सय्‌के मफुत। व मय्‌जु गन च्वंम्ह। लँय् वंवं व हे लुमनाच्वन, वइगु हे ख्वाः खनाच्वन। लँय् वंवं व हे लुमनाच्वन, वइगु हे ख्वाः खनाच्वन। न्यनाच्वंगु सः तानाच्वन, गजब हे जुल। छकलम्ह हे नुगलय् च्वन। थौं छम्ह बांलाम्ह मय्‌जु खना, छु खः व गन च्वंम्ह छुं मसिल। थौं छम्ह बांलाम्ह मय्‌जु खना, छु खः व गन च्वंम्ह छुं मसिल। जिं ला छुं हे मसिल। अय्‌सां व मय्‌जु दयल। च्वना, न्हिच्छि हे अथे च्वना। छु यायेगु जिं छुं मसिल, वेदना लायेगु दया। झ्यालय् लिकः न्हिच्छि दना, हानं छकः खनी ला धकाः दिक्क जुयाः कसिइ वना, अन नं न्ह्याकःचा सुंक च्वना। व मय्जु छकः हाकनं खना, मंसाखि धात्थें धाये मफुत। व हे मय्जु हाकनं खना, मंसाखि धात्थें धाये मफुत। म्वान्यानाः थःत स्वये मास्ति वल, जि ला न्हिली हे मफुत। लिक्क च्वंगु छेँय् वइत खना। थौं छम्ह बांलाःम्ह मय्जु खना, छु खः व गन च्वंम्ह छुं मसिल। थौं छम्ह बांलाःम्ह मय्जु खना, छु खः व गन च्वंम्ह छुं मसिल। जि ला छु